सिलेक्टिव्ह सेंटिमेंट हर्ट होतात. जेव्हा हिंदूंच्या देवतांवर प्रश्न येतो, हिंदू देवतांचा अवमान होतो, तेव्हा हे सगळे कुठे गेलेले असतात. हा प्रश्न विचारण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत. एखादं गौतम खत्तर मेहणाने जर त्याच्या भावात जर उचलून हाडटा, आजचो न्यूज असा, आज लुकआउट नोटीस काढलेली असा प्रशासनान. कोणाक हे सगळे ते ज्यांच्यानी आमच्या प्रभू राम सीतेचे राणी परशुराम भगवानाचेर जे कितें टिका केल्लेली असा, ते मेळना खंयसरूच. ते हांगाना, ते खंय तरी युरोपान आसा, ते खंय तरी युकेक आसा, ते खंय तरी लंडनाक आसा, जाल्यार तेंची फॅमिली सपोज हांगा आसा, फॅमिलीच्या सदस्यांक हाडा. ही जी सभा जी आसा, ही सभा न्हू, आमचा हिंदूंचा सगळ्यांचो मनापासून आक्रोश आसा. आणि हो आक्रोश जो आसा तोपर्यंत उरतलो जोपर्यंत हे सगळे लोक जे आसा ज्यांच्यानी आमच्या हिंदू देवदेवतांची विडंबना केला, त्यांच्या जोपर्यंत गजाआड करिना तोपर्यंत आमचा आक्रोश हो असोच उरतलो. तोपर्यंत गौतम खत्तराच्या भावाक जो सांच्यानी हाडला, सोयरेदारान अशाच प्रकारचे सोयरेदारे हांचे जे आसात ते तांच्यांनी पुलीस स्टेशनाचेर हाडचे पडटले, नाजाल्यार हे आंदोलन जे आसा ते उग्र स्वरूप घेतले. इतलेच कमेंट्स ना, ह्याच्याकून चड कमेंट्स हांव घेवन दाखयतले. तुम्ही सगळे पळया आणि मागीर चिता कितले सेक्युलर रावंक जाय. ते करून सुद्धा जर आमचे अजून हिंदू पेटाना, आम्ही फेसबुकाचेर पळयता जे एब्युसिव्ह कमेंट आहा तेचेर ऍटलिस्ट एक एंग्री रिएक्शन तरी कोण तरी दिया. 1, 2, 3 असे आमचे रिएक्शन्स असतात. कोण आन्सर करा. हांव म्हणिना तुम्ही एब्यूज करा तांकां, तुम्ही तांकां ऍटलिस्ट क्वेश्चन करा, ऍटलिस्ट तांकां विचारा तुझे अपब्रिंगिंग दिसता इतले तरी म्हणात.